आप मन के मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग मा। तो संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ला कमरछठ तिहार के हार्दिक बधाई और शुभकामनाएं, और सब्बो झन ला शिक्षक दिवस के भी बहुत बहुत बधाई हो। तो फिर आज कमरछठ तिहार हरे, तो चलो दिखात हों हमर घर मम्मी मन का का तैयारी करे हे तेला। अभी हमर घर छह प्रकार के भाजी तोड़ चुके हे। चलो मैं आप मन ला हमर घर के छह प्रकार के भाजी दिखात हों, कौन कौन सा भाजी तोड़े वहू ल दिखाहूँ। त चलो बने रहो मोर वीडियो। हो देखो, ये छह प्रकार के भाजी तोड़ चुके हे। चलो मैं बतात हों मोर मम्मी कौन कौन सा भाजी ला तोड़े हे। त ये मखना भाजी हे, ये कुंदरू भाजी, ये कांदा भाजी, ये पटवा भाजी, ये अमारी भाजी, ये मुनगा भाजी हरे। ये छह प्रकार के भाजी हरे। अब एकर संगवारी हो देखो, मोर मम्मी अउ मोर भाभी हा भाजी ल तोड़त हे। अब एकर सब्जी बनाही, तब एकर टेस्ट के मजा लेबोन हमन हा। देखो संगवारी हो, दोनों डहन के भाजी तोड़त हे दोनों झन हा। तो संगवारी हो देखो, हमर बाबू हा कितना मस्ती करत रहिस हे, मम्मी मन ला भाजी तोड़न नहीं देत रहिस हे, पूरा भाजी के मेरा पकड़ के खात रहिस हे। भाजी वाले भैया बने हे। संगवारी हो, ए हरे हमर पूजा के सामान। त मैं ए हरे लाई, लाई जोला हमन एमन में भरबो, एमन में लाई ल भरबो। तहन माँ हा पूरा अउ सामान मन ला निकालही। ए दे हमन सामान पूजा के तैयारी करत हन। अब एमन में सब मन में लाई ला भरबो। फिर मैं दिखात हूँ, सब में भरहूँ ओकर बाद। त बने रहो आप मन वीडियो में। संगवारी हो देखो, हमर मन के पूजा के सामान रेडी हो चुके हवे। त अब मम्मी ह तैयार होही, ओकर बाद पूजा करे बर जाही। तब मिलथव पूजा के टाइम म। संगवारी हो, ये दे मम्मी मन पूजा करे बर जात हे। चलो हम मन चलथन पूजा करे बर। देखो पुजारी मन कैसे पूजा उजा शुरू हो चुके हे एकर मन के। ए दे जात हे मन ह। इतना भीड़ है यहाँ। अभी अभी पूजा शुरू होइस हे। त संगवारी हो देखो, मोर भाभी, मम्मी, बड़ी मम्मी मन सब झन पूजा करत हे। त संगवारी हो, आप मन हा यहाँ ओरिजिनल वॉइस के मजा लो। संगवारी हो, मैं पूजा के क्लिप नहीं बना पाहूँ, त मैं हा सब महतारी मन हा सगरी के परिक्रमा करत हे, तेकर वीडियो बनाए हूँ। त आप मन हा सबो झन वीडियो के मजा लो, अउ मोर वीडियो म कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, देखो, उपासिन मन अपन अपन उपास ला तोड़त हवय। ये दे, मन हा अपन अपन उपास ला तोड़त हवय। हमर घर पसहर चाउर के खीर बने हे अउ ओकर घर भात बना हे। देखो, हमर कमरछठ तिहार में पोती मारे जाथे, ते हमर घर पोती मारत हे मम्मी हा। अब हमू मन ला मारही। ये दे, अब माँ पापा का आशीर्वाद लेते दे। अच्छा, अब तो डाल कर, तो डाल। ये देख, महू पोती मरवात हूँ। ये दे, मोला पोती मारत हे मम्मी हा। तो चलो, बने रहा और वीडियो में कंटिन्यू, आगे दिखात हूँ आप मन ला। तो संगवारी हो, आज के ब्लॉग यहीं तक रहिस हे। अगर मोर वीडियो पसंद आइस होही तो संगवारी हो, लाइक, कमेंट, शेयर कर दहू, और जो मोर चैनल में नवा होहू, वो चैनल ला सब्सक्राइब कर दहू। संगवारी हो, तब तक फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।